बेमेतरा जिला में पुलिस ह अवैध शराब के बिक्री के मामला में सरकारी शराब दुकान के गार्ड ला पकड़े हे। साजा थाना के पुलिस डहार ले बताय गे हे कि गार्ड के पास 60 पौवा शराब जब्त करे गिस हे। इहां बता देन कि जिला आबकारी अधिकारी नितिन खंडूजा ह पाछू एक दू हफ्ता ले लगातार अवैध शराब के कारोबार के सूचना मिले पे जांच करत हे। ओह बताइन कि पुलिस अधीक्षक के निर्देश म ये काम करे जात हे कि जिला में जहां कहीं भी अवैध शराब की बिक्री होवत हे, ओला रोके बर कड़ा कार्रवाई करे जात हे। यदि गार्ड ऐसा कृत्य में संलग्न था और वो 60 पौवा ले जाते हुए पुलिस के द्वारा पकड़ा गया, उसे तत्काल सेवा से बर्खास्त किया जाएगा और साथ ही दुकान का जो सुपरवाइजर है, उसे भी यदि ये बात सत्य पाई जाती है तो उसको भी सेवा से तत्काल हम बर्खास्त करेंगे और सभी दुकान के प्रभारी और सेल्समैन को भी हम बताएंगे कि ऐसी कोई घटना होगी आगे भविष्य में तो कड़ी कार्रवाई की जाएगी। अभी जउन गिरफ्तारी होइस हे, उहू म दू आरोपी मन के तीर में भारी मात्रा में अवैध शराब के बोतल जमा करे गे हे अउ बरामद करे के बाद कार्रवाई करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।